मैं 2000 रुपया बा एगो अर्जेंट काम आ गइल ना हमरा लगे कहाँ 2000 रुपया बा। जा मेहरारू से मांग लो, हर महीना देवेला ना कमा कमा के। वो पैसा देतिया वो खाली लेवे के जाना ले देवे के ना। सुन ना वो एक नंबर के लालची बिया, ओकरा से कहनू कि एगो कंपनी आइल बा कि 2000 रुपया सुबह देला पर शाम के 6000 रुपया देता, बस ऊ फट से निकाल के दे दी तोरा के। ये कहता है सुबह के पैसा शाम के 3 गुना कर देता है। तब तो अच्छा कंपनी बा भाई। केकरा से बतियाता नहीं जी? अरे एगो हमर दोस्त लख कहता न कि एगो कंपनी आइल बा, सुबह 2000 रुपया देबू न तो शाम के 6000 रुपया दे दी। हाँ ऐसा बात बा। हाँ हमू 2000 रुपया देते नहीं, साझे 6000 करवा के लिए ना। ठीक बता 4000 फायदा कमाए वाला बनी माँ। 2000 के तोरा के साड़ी खरीद देम और 2000 के अपना के खरीदम और 10000 और धोइले बनी चुरा के कल उनका के दे के अब 20000 और फायदा कमाए। ठीक बा वो आ गई। ए जी जल्दी से हम 4000 रुपया दी। देखो ना हो लोग ठीके कहला कि लालच पूरी बलाए हो। सुबह 2000 रुपया ले जाके जमा करनी हो तो ले साझे ले कंपनी भाग गई। हाँ